ज़िंदगी भी हिकु सफ़र आहे ऐं हीउ सफ़र कॾहिं आसान हूंदो आहे त कॾहिं मुश्किल, पर पोइ बि हर हाल में अॻिते वधिणो हूंदो आहे। हिन गाॾी जूं सीटूं बिल्कुलु फुल हुयूं, इन करे मां छित ते हलियो आयुसि। गाॾीअ जी छित ते वेहण जो पंहिंजो ई मज़ो ऐं लुत्फ़ु आहे। थधियूं हवाउनि जो मज़ो ऐं सरसब्ज़ ॿनिनि जा नज़ारा हिकु अजीब राहत ॾींदा आहिनि। कुदरत हिकु नई दुनिया जी झलक ॾेखारींदी आहे। हीउ मंज़र ॾिसी जिस्म जा थक ऐं सूर लही वेंदा आहिनि। हिन सफ़र जो लुत्फ़ु ऐं मज़ो तॾहिं बि आयो जॾहिं गाॾीअ जे छित तां हेठि नज़र विधी। कोई गरम पकोड़ा खपाए रहियो हुयो, त को पाणी जूं बोतलूं, त को वरी घड़ियूं। कुझु गाॾीअ जे अंदरि त कुझु गाॾीअ जे ॿाहिरां पंहिंजूं शयूं विकिरो करे रहिया हुया। हिन मंज़र खे ॾिसी अहसास बि थियो त ज़िंदगी असल में महिनत जो ॿियो नालो आहे। मुंहिंजो हीउ सफ़र कराची खां उमरकोट तरफ़ ॾांहुं हुयो ऐं हीउ रमज़ान खां पहिरियों वारो मुंहिंजो वीडियो आहे। ज़रई यूनिवर्सिटी में मां किताबी मेलो लॻाइण जे लाइ उमरकोट वञी रहियो हुउसि। पहिरियों शुरूआती वीडियो मां न रखी सघियोसि ऐं ॿियो पार्ट मां जेको रखियो आहे उमरकोट जो, उहो तव्हांखे मां हिन लिंक वसीले हेठि ॾींदुसि, जेको तव्हां ॾिसी सघो था। ख़ैर सां दोस्तो, मां उमरकोट पहुची वियुसि ऐं उमरकोट अलाह वारी चौरंगी ते मुंहिंजो दोस्त सादिक कुंभार मुंहिंजो इंतज़ारु करे रहियो हुयो ऐं मुंहिंजो हुन वेलकम कयो, हुन सां मां मिलियुसि। अॻिते वधियासीं त हिकु ॿ पोरियत मूंखे नज़र आया। वाह वाह वाह, थोरो वीडियो सां भरींदा कपां जो। इहो छा थो करे? हिन में घणा किलो ईंदो? 10 किलो अची वियो गुदे गुदे। उमरकोट अल्लाह वारी चौरंगी खां थोरो ई अॻियां सिधे हथ ते ई होटल हुयो। सादिक हिते वठी आयो, जिते गरम गरम समोसा पची रहिया हुया। सादिक समोसनि जो ऑडर कयो ऐं मुंहिंजे लाइ घुराईं, चांहि बि घुराईं। उहा पी करे असां सिधो हिकिड़ी जॻह ते वियासीं जिते मां हैदराबाद मां बिल्टी कराया किताब उमरकोट जे लाइ। 600 रुपया असांखां हिन नौजवान वरिता ऐं असांखे पंहिंजा कार्टन ॾेखारियईं, जेके 4 कार्टन असांजा हैदराबाद मां आया हुया। घणे करे ऐं शुक्रियो अदा कयो हिन भाउ जो। ऐं हीअ कार्टन जेके तव्हां ॾिसो था, हाणे इन्हनि खे असां खणी वेंदासीं ज़रई यूनिवर्सिटी। उन जे लाइ सादिक रक्शे वारे खे कारायो। हीउ पंजाबी आहे, पंजाब जो आहे, पर हिते उमरकोट में काफ़ी सालनि खां हीउ कमु करे थो पियो ऐं हिन खे सिंधी फुल ईंदी आहे। हा यार, सिंधी तोखे अचे थी फुल? माना माशाल्लाह। किताबनि जा 4 कार्टन वॾा ऐं वज़नी तव्हां ॾिसी सघो था। मण खां बि मथे हिन जो वज़न आहे, जेके असां हिन रक्शे ते लोड कया। रक्शे वारे हिन खे सपोर्ट जे लाइ रसो वेढ़ियो ऐं असां वरी हिकु सफ़र शुरू कयोसीं ज़रई यूनिवर्सिटी उमरकोट कैंपस ॾांहुं। रक्शे ते वेही करे असां थधियूं थधियूं हवाउनि जो मज़ो वठी रहियासीं ऐं असांजी आॾो पहुची वई ज़रई यूनिवर्सिटी। हीउ नौजवान जेको सिक्योरिटी गार्ड आहे, इन जो अकरम अली कुंभार नालो आहे ऐं हीअ आहे ज़रई यूनिवर्सिटी। हिते असां अंदरि ई अंदरि किताबनि जो स्टॉल सजाईंदासीं। हीअ पिंडाल अवली जिते टेबलूं लॻल आहिनि, उते असां पंहिंजा किताब लाथासीं। हिन वीडियो जो ॿियो पार्ट बि हिन ई फेसबुक ते मौजूदु आहे। उहो तव्हां ॾिसंदव त हीउ वीडियो तॾहिं वञी मुकमल थींदो आहे। हुनजी लिंक मां हेठि ॾेई रहियो आहियां।